वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर में देखी। ऊ जमन तोहर पतोहिया गायब भइल रहे, हमके यहाँ लंदन में मिल गइल बिया। अपना दिलवा में हमके बस हम तोहरा के अपन जीवन साथी बनावल चाहते हैं। हम तो आपको पहले से ही अपना जीवन साथी मान चुके हैं। बहुत ही प्रचंड आत्मा एकरा के जकड़ ले ले बा। बहुत बेवफा बड़ा हमरा के छोड़ के आ गई ना। अरे हमारू गर्लफ्रेंड रहे ना यार बनारस वाली, फिर यहाँ लंदन में आ गई। आज इतना दिन बाद आपके देख के हमरा के बहुत सुकून मिला था। हम आपसे बहुत प्यार करेनी अम्मा। प्रीत के रंग रंग सार इतना मीठ आवाज होला भूतनी की जिंदगी में पहला बार सुननी है। हम सोते जागते हर पल बस आप ही के देखल चाहता नहीं। हल जब से दिल तू हमरा के धोखा देला ना। वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर में देखें घूंघट में घोटाला 3 14 दिसंबर शनिवार शाम 6 बजे भोजपुरी सिनेमा पर।